तू तो काहे ना अंदर में रह कोनो दिक्कत रहा गरमी ले सले रहा तारा बाहर आई जरूरी रहा आ यही बार आई जरूरी रहा हतना भीड़ में आई बड़ो एकरा वही में भूला जाए के चाहिए। बाबू चिंता मत कर तोर बाबू एगो औरी घींचे गइल होई हैं ते औरी 2 घंटा ने रह गइल ते एगो घिंचा जाई। अरे राम हो राम। ओकरा बाद तारा दूध जबरदस्ती छोड़े के पड़ी ना तो तोर माई छोड़वा दी कि अब ते मत धर तोर बाबू धरे लगले। कौन बात ना भाई जिसका फिल्म है रिलीज करके ऐसे मत छोड़िए आप लोग। फिल्म को ध्यान दीजिए पोस्टर इधर उधर घूम रहा है प्लीज। जहाँ है इसकी मम्मी चाहे मौसी चाहे जे भी होके है लड़का इत्यादि बात हम अपन गाइला उ लोग अपन गावेला। हम तो सुनले बनी बचपने से पारंपरिक गीत कि हमनी के माई बहिन लोग गावेला जैसे कोनो भी शुभ कार्य होला तो साझा पराती गावत रहे तो हम तो उहे लोग के मुंह से सुनले बने चौपट पर बैठ के गांव घर के पुरानिया लोग ना नीरज भैया साझा पराती पारंपरिक गीत गावत रहे लोग लेकिन कलाकारों लोग उसके गावत तो हम उहे लोग गावा से सुनले कैसे कहल गेल बा कि हमरे गनवा गवाता कौन तहार गनवा गवाता। बाबूजी के बियाह कर भई अनुपमा जी पारंपरिक गीत सुनले रही शारदा दीदी के मुंह से कि अगे माई हरदी हरदी आ दुख पातर तर पापा के शादी भइल हो चाहे हमार पापा के शादी भइल तो हूं में गवाइल बनिया के दाढ़ी भैया हमनी के शादी हुई तो हूं में गवाइल बनिया के दाढ़ी भैया ये तो परंपरा चलावता तो मैं गाय कोई हो पतू चाहे हम अपना गुरु से एगो चीज सीख ले बने कि कोनो भी गाना उठा के गावा केहू के गावा बाकी अपना अंदाज में गावा। हमारा तने बुझाला भोजपुरी जब भाषा बानो भोजपुरी के ठाक कहल जाला तो गायत्री ठाकुर और भिखारी ठाकुर जी के मिजाज कहल जाला। यदि वो परंपरा के कोई मंच पर कलाकार वो पगडंडी के समाधान में वो धुन पर वो तर्ज पर नया शब्द प्रयोग करके गावत लोग तब जानो कि भोजपुरी विधा के गीत लोग गावत सच्चाई बात है भोजपुरी के रक्षा खातिर। और ई चीज कहती एगो जोरदार ताली बजा दी गोलू भाई एगो जोरदार ताली बजा दी है ना गोलू आवे ना आवे गोलू को आवे अरे बोला दे नो तो निहाला करो भाई खातिर धोती कुर्ता पहन के 23 वर्ष के उम्र में दियरांचल के मंच से हम दवा ठोक के आप सबके बीच कहत नहीं काहे कि संचालन के हमारा जरूर काम हटे हर कलाकार के बुलावे के सम्मानित करावे लेकिन दवा ठोकीला कि 23 वर्ष के उम्र में एगो भोजपुरी के ऐसन बेटा जेकर नाम गोलू राजा बाटे जेकर लिबास यानी कि कपड़ा के पहनावा धोती कुर्ता गमछा बा जे भोजपुरी के ओरिजिनल पहचान हो तो भोजपुरी के ओरिजिनल पहचान खातिर तनी हाथ उठा के ताली बजा दो भैया। हम बुलाएं गोलू राजा के और मंच पर तमाम स्टेज से वीडियो वायरल बा गोलू राजा अनुपमा यादव के जुगलबंदी के सब लोग पसंद करके बा उहे जुगलबंदी के जोड़ी आज धमाल मचाई दियरांचल का है आप भोजपुरियांचल का है मिजाज के समावेशन में गीत पेश करी है अनुपमा जी साथ में पार्टिसिपेशन भी भई है तो बड़ा आप सबके मजा आई अब पैसा वसूल है जानता नहीं गोलू भैया हम